अबे का बतावं तोला, जब से समधिन ला देखे हंव ना, हाँ। तब ले रात दिन ओखरे बारे में सोचत हंव मैं हा। हाँ, माने मामला बहुत गंभीर हे। माने तोला मधु सन इलू इलू हो गे। मोला तोर से कुछ कहना। नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त धमाकेदार छत्तीसगढ़ी फिल्म हो यहाँ संगवारी हो, जेकर की दर्शक मन बहुत ही ज्यादा से बेसब्री से इंतजार करत हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं छत्तीसगढ़ के आगामी एक बहुत ही जबरदस्त ब्लॉकबस्टर होवइया छत्तीसगढ़ी फिल्म मया दे दे मयारू 2। जी हाँ संगवारी हो, ये वीडियो में आप मन बताबो कि आखिरकार मया दे दे मयारू 2 कब तक रिलीज होने वाला हवय, एकर बारे में कुछ अलग से जानकारी देबो आप मन ले वीडियो में। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रहिथे। त संगवारी हो, जैसे कि आप मन बता देना चाहत हवं कि ये फिल्म के पहला पार्ट जो आए रिहिस हवय संगवारी हो, जेमा के हमन ला मेन कलाकार के रूप में देखे ल मिले रिहिस हवय संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले संगवारी हो, हमन के छत्तीसगढ़ के सबसे पहला सुपरस्टार अनुज शर्मा जी। जी हाँ संगवारी हो, जेला के बनाए रिहिस हवय प्रेम चंद्राकर जी हा। ये फिल्म संगवारी हो बहुत ही अच्छा खासा सुपरहिट साबित होए रिहिस हवय। वो बहुत ही अच्छा खासा ये फिल्म के जो गाना वगैरह मन रिहिस हवय, जेला कि दर्शक मन बहुत ही ज्यादा पसंद करे हवय। और सेम टू सेम निर्देशक के रूप में आथे संगवारी हो, प्रेम चंद्राकर जी बनात हवय ये फिल्म ला, साथ ओकर साथ देत हवय भूपेंद्र साहू ह, जेमा के कहानियों लिखे हवय संगवारी हो प्रेम चंद्राकर अउ भूपेंद्र साहू जी ह। ए फिल्म के निर्माता करत हवय अलक राय जी ह, जेमा के मेन कलाकार म संगवारी हो हमन देखे मिलत हवय मन कुरैशी, लक्षित झांझी, दीक्षा जायसवाल, इशिका यादव। जेमा कि हमन ला एमन के जोड़ी देखे मिलिस संगवारी हो मन कुरैशी जी के साथ में इशिका यादव जी के और लक्षित झांझी जी के साथ में दीक्षा जायसवाल जी के। अउ आप मन ला एक ठो बहुत ही जबरदस्त जानकारी देत हवं संगवारी हो, ये फिल्म के जो गाना भी रिलीज होही, वो संगवारी हो अमारा म्यूजिक छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल में रिलीज होही। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के जो भी सॉन्ग हवय, वो सब ला खरीद चुके हवय अमारा म्यूजिक छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल हा। त ये के जो भी सॉन्ग हवय, वो सब संगवारी हो अमारा म्यूजिक छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल में डलने वाला हवय। अउ जैसे कि संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं, पहला पार्ट के जो सभी के सभी गाना मन संगवारी हो बहुत ही अच्छा खासा हिट रिहिस हवय। अगर ये मूवी के भी संगवारी हो सब गाना अगर हिट हो जाही, त येला संगवारी हो छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा कमाई करने वाला छत्तीसगढ़ी फिल्म बने में कोई नहीं रोक सकय। जी हाँ संगवारी हो, ये मूवी बन सकत हवय मोर छइहां भुइयां 2, 3, 1 अउ हंडा, हंस झन पगली फंस जाबे, ये सब मूवी के रिकॉर्ड ला तोड़े के दम रखथे। जी हाँ संगवारी हो, काबर कि ये बहुत ही पुराना फिल्म के सीक्वल आत हवय। जैसे कि आप मन जानत हवव, मोर छइहां भुइयां 2 आए रिहिस हवय, जेहर कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला पूरा हिला के रख दे रिहिस हवय, काबर कि वो पुराना ऐतिहासिक फिल्म माने जात रिहिस हे। अउ ये भी वही प्रकार के फिल्म है संगवारी हो, तो देखना बहुत ही ज्यादा दिलचस्प रही कि आखिरकार ये मूवी कतका छत्तीसगढ़ी बॉक्स ऑफिस ला हलाए सकथे। तो वो सब चीज के बारे में भी जानकारी आप मन हमन के चैनल में मिलत रही संगवारी हो, तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। जब भी ये मूवी संगवारी हो आही, तब हमन ये मूवी के बारे में धीरे धीरे करके आप मन ला डिटेल हमर चैनल के द्वारा देत रहिबो। तो आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, ये फिल्म रिलीज होवइया हवय 10 अप्रैल 2026 के। जी हाँ संगवारी हो, ये मूवी हा 10 अप्रैल 2026 के रिलीज होवइया हवय। ये फिल्म के संगवारी हो ट्रेलर वगैरह आप मन ला मार्च के लास्ट हफ्ता में देखे बर मिल सकत हवय। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के जो गाना मन हवय, ओला भी जल्द से जल्द रिलीज किए जाही। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ कमेंट बॉक्स में अपन राय जरूर लिखा कि आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नी तेला। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहा हमन के यूट्यूब चैनल में।